राम राम भाई सारा नै, यो 2026 का तीसरा दिन। आज सुबह उठते पहला तो मैं गई अपने कमरे तै बाहर। कमरे तै बाहर जाने के बाद देखो भाई, आज तो मौसम बहुत ठंडा हो रहा है, आज तो धूप का कोई नामो निशान नहीं लगता। इसे बात पे बना ली भाई मैंने चाय। चाय बनाते बनाते मैं देखूँ कि हल्की हल्की धूप आ गई अचानक ही। तो भाई इसे बात पर लगी मैं, क्या धूप में बैठूंगी थोड़ी हाण, इतने जल्दी जल्दी काम कुम कर लूँ जल्दी जल्दी। इसा पहाड़ां का तो थमने बेरा है गाइज, कदे धूप आ जा, कदे चली जा, कदे तो इतनी बढ़िया धूप आ जाएगी, जले ही जावे कती आदमी, और कदे कती धूप का नामो निशान नहीं देगी। आज तो भाई मन्ने लागे ही नहीं था कि धूप आओगी, फिर भी धूप आ गई। इसे बात पे भाई लगी मैं अपने कमरे की सफाई करण। पहले तो मैंने चद्दर लगाई, चद्दर लगाई भाई बेड पे, मैंने फिर कम्बल कुम्बल क्या भाई तह तू लगाई, फिर मैंने सेट सूट करा भाई, कम्बल सेट करा भाई मैंने अपने बेड पे बढ़िया ढाल अच्छी तरह से बिछा दिया भाई मैंने बेड पे। बेड पे करने के बाद भाई मैं लगी सोफे की सफाई करने। पहले मैंने सोफे के कवर, तकिए तुकिए हटाए, फिर मैंने कवर कुवर ठीक करा, सोफे पर तै सामान हटाया, दूसरे कवर ठीक करा। इसे बात पर भाई गाइज दोनों तीनों कवर ठीक करने के बाद भाई मैं लगी अपने कमरे तै जाण मम्मी पापा के कमरे में। मम्मी पापा के कमरे में तो फिर भाई मन्ने लगाई पहले कम्बल की तह, कम्बल की तह लगाने के बाद भाई मैंने रख दिया साइड में। फिर तकिए तुकिए हटाए, तकिए तुकिए हटाने के बाद भाई गाइज मैं लगी चद्दर चुद्दर बिछाने। चद्दर लगाई भाई मैंने आज बढ़िया ढाल दोनों तीनों तरफ तै अच्छी तरह। फिर भाई लगी मैं अपने कमरे में जाकर झाड़ू लगाने। झाड़ू लगाते लगाते मैं देखूँ कि आजकल कमरे में बहुत कम कूड़ा हो रहा है, क्योंकि गाइज एक आदमी का कितना ही कूड़ा हुआ है। फिर लगी भाई मैं मम्मी पापा के कमरे में झाड़ू लगाना, आंगन में। तो इतने में आज गाइज मैंने टाइम नहीं मिला किचन का ब्लॉग बनाने ती, क्योंकि आज मेहमान आने थे, तो मैंने जल्दी जल्दी किचन कुचन का काम करने के बाद मैं देखती हूँ कि मेरी छोटी ननद खुशी आ रही थी। खुशी आने के बाद भाई मैंने सोचा कि खाना ही बना लेती हूँ। फिर मैंने प्याज काटी, टमाटर काटा, लहसुन काटी भाई, अदरक उदरक काटी। फिर मैंने तड़के तुड़के की तैयारी करी गाइज। तड़के में देखूँ कि भाई आज मसालदानी में तो मसाले कोनी फिर कती भी। फिर मैंने भाई जल्दी जल्दी सारे मसाले घाले मसालदानी में, कती ए खाली हो रही थी गाइज आज तो। फिर भाई मैंने जल्दी जल्दी मसाले मसूले भरे, इतने में देखूँ कि मेरी ननद नहा के आ गई। मैंने कह दी भाई इतना आग जला, वा लगी आग जलान कि भाई ठंड घणी हो रही थी आज, कदे धूप आव थी कदे जाव थी, इसा ए मौसम हो रहा था। तो भाई मैंने तड़का तुड़का लगाया, इतने में देखूँ कि भाई प्याज में भी टाइम लगेगा पकण में। मैंने भाई मिला मुलू के भाई मैं लगी फिर थोड़ी देर हाथ हूथ सेकने, भाई ठंड घणी हो रही थी, कती जाम हो जा हाथ, थमने बेरा है भाई ठंड में तो कती। फिर हाथ सेके थोड़ी देर चूल्हे पे, फिर मैं देखूँ कि भाई इतना प्याज पकण हो रही थी। फिर भाई मन्ने लगे कि ना मैं इतना चावल चूवल धो लूँ, फिर मैं चावल चूवल धो के ना फिर वो रख दिया भाई मैंने गाइज साइड में। फिर मैंने टमाटर टूमाटर घाल रखे थे, वो पक गए थे। फिर मैंने टमाटर वो घाल दी, मटर मुटर डाल दी उसमें। और फिर भाई गाइज वो बात है, फिर मैंने वो लाया, इतना मसाला पका। मसाला पकने के बाद गाइज फिर मैंने थोड़ा सा तो मसाला मुसाला घाल घूल के बढ़िया ढाल अच्छी तरह मसाला मुसाला डाला, नून मिर्च मसाले डाले भाई मैंने सारे।